देख, सारा न्यू का न्यू पड़्या सै बाहर आड़ै। आए महारानी, शर्म शंका सै के किमे थोड़ी बहुत? कोनी बेचदी मन्ने तो। कोनी बेचेगी? दूना मोल में मंगवा ल्यूँ मैं इसी सूं। तन्ने तो जम्मा ए शर्म तार दी। अरे तो इसका क्या करेगी तू, काम धंधा कर ले यार किमे। एक तो मेरा हाथ छोड़, करण लाग री रो, कुकर करया करे? न्यू करया करे तेली जू। आंधी सिर पर चढ़ण लाग री बिना बात ए। अच्छा। किमे ना बोल दी तो इसका मतलब यो कोनी सुन्नी सूं। तू कुछ बोल ले। नौ काढ्डे जबान सै तेरे। ओठां नै बिसर तो कोन दे तू। चबर चबर लाग रही। सै मेरे तो बता के करेगी? न्यू चाल लगी रही है। अच्छा, जबान इसका तो। मतलब सै तो न्यू चाल लगी है? हाँ, न्यू चाल लगी। कोन चाल लगी? छोरा गया था ना उस दिन की तै सींगां माटी फेंक राखी सै। धीरे धर ले किमे। कुलछणी काम कर ले, किमे काम आया होगा। कोनी करूँ मैं तो। मेरे सर पे बैठ जा मार के पलाठी। तू कर ले, तू क्या खातर ले राखी सै आड़ै? तू ले आई सै मन्ने। कोई तो ले आया होगा, कोई तो ले आया होगा। बोलण का भी सहूर कोनी, कुलछणी नै ला लिया वो, और ओठां का लाली रहोगी बस। नुए लगाऊंगी मैं तो, खसम ल्या के दे मेरा तो मेरे ती। सारा लगा तो लाल कर ले सारा थोबड़ा। लगाऊंगी। तेरे से नुए खसम फोन में पड़ी रहूंगी, बोल के करेगी? और तो बिना खसम आई। मैं तो क्या करूंगी, तेरा आपे हो जा किमे होणा हो। बेहुदा ढंग। तन्ने और काम कोनी के? ना, मन्ने काम कोनी, मन्ने तो न्यू सोची बहू सेती घुल लिए जाके। अर तू त्यार पाई मन्ने। घुल ली। हाँ। के बात होगी, क्यों घरना ठा रहे हो? के घरना ठा रहे हो? बाबू। या आपे बता देगी, घणी बोलणी आ रही बहू, घणी सुथरी बहू ल्याया था, सोहणी बहू सै, सोहणी बहू सै, फूकू है सुथरी नै। अरे एक बात और, हैं। अब गाल माणस कट्ठे हो रहे, क्यों तमाशा दिखाणा है लोगां नै? ना, माणसां की लाग मेरे सै के, मेरे सै के भाई, इज्जत का धजा मेरे टांग राखी सै के, इनको कोन किमे। लायक तो सबका हो सै, जो समझे तो, और ना समझे तो। मन्ने के कर दिया इसा? तेरे वर्गी सांडणी एक हिंदुस्तान में कोन पावे। के कर दिया, के करे तू अब? ताली एक हाथ तै कोनी बाजा करे, आई बात समझ में? हैं। बेटी, या बात सीखे सीख राखी है, ताली नू बेरा क्यूकर बाज्या करे है। एक नरम हो तो एक गरम हो जाए, एक गरम हो तो एक ठंडा हो जाए, के बात होगी? ना, ये फोन का लाग रही है, न्यू बताओ तभी, आंगण में देखियो तभी। तो फिर थोड़ी बार फोन देख लिया तो के बिजली पड़गी? ना, फोन यो दूध देगा भाई, घर का काम करो ना। ना, अरे लाग रही बाबू, और कौन करणा हो आड़ै? ये ले ले जवाब तू, सुथरी रहिए और ले सुथरी मेरे विचार में तो। के करूं, मन्ने तो न्यू सोचा था भाई गरीब घर तै है, अपना काम करेगी, मन्ने बेरा सींगे माटी पड़ोसिया टब्बर रहने, तू ही देख के ये। बाबू, तन्ने भी माँ की ए मान ली। तू खसम की कहण लाग री नै, मेरा खसम ल्याके दे सै। के रोला कर रख्या है? के रोला कर रख्या है? इन तो और बता दे, के रोला हो रहा है? देखिए, लोग छत पर अभी भाभी के चढ़ जाओ सर पे सारे आके। इसने कोकन की काम धंधे कहूं तो बोलण कोन दो। तन्ने तो न्यू कहूं, तू बड्डी स्याणी सै। मैं तो बैठ जांगी, फिर रोटी नहीं पाऊंगी ना टाइम पे। जब नानी याद आ जाएगी तेरे। मेरी बात सुन। हैं। काल की आई बन्नो मान रही है खुद नै, या तो देख कर, अरे लाल चूड़े पहरी हांडै सै। के बात है? क्यों कोन पहरूं मैं, तेरे बरगी सूं, चिपड़ी सी। हाथ साथ की भी। सुन, तू भी आराम से बोल। देख ले, बोलण का सहूर। मैं तो जम्मा शांत हो जाऊंगी। मेरी बात सुन, बहू कोनी, बेटी करके रखेंगे ना, ना, ये तो समझाओ इन्हें। बहू बेटी, यो तो मेरा जीजा बनन हो रहा है। और बेटी तू भी सुन, तै माँ करके रखेगी ना, जिद रहेगी, सासू ना बनावे। माँ वाले लक्षण तो कोनी। माँ किस तरह समझ ली इसने? चंद्रपाल है, किसने समझाओ? मेरी माँ होंदी तो के नू सर पर चढ़ेगी बिना बात मेरे? तो ये तेरी ये माँ है भाई, ये की बिराणी सै, कोई समझे तो। माँ एक जोटा हो गया, हम बोलते कोनी, शर्म के मारे नाड़ नीची करे बैठे। के मतलब है मेरे यार? सारा घर नै तो ठा री है। तै भी ऊंचा ना बोले, और दोनों समझो। सारा घर तो ठा रख्या मेरे यार, शर्म के मारे हम तो बिलवा पड़न हो रहे हाँ। एक बस बेटी, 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 बेटी करते करते म्हारा मुंह कोन सुखदा। कोई बात ना पवन, अरे बेटी तू काम कर ले। अरे एक काम कर भाई पवन, जा तू भाई। तू एक काम कर, छोरा नै बुला ले, ना तो है ना घर का नाश हो जाएगा तेरा। अरे चंद्रपाल, मैंने सोचा था छोरा नै क्यों चिंता कराई, वो अपना काम करेगा, गाड़ सुलझाओगा। बात और सुनो। के मेरे यार, बैठ, बैठ। घर का उठ मटीला करण रहे हैं जमा। बैठ जा। ना, इब छोरे नै भी बतावांगे, जो छोरा के सोचेगा, माँ नै बहू सुहावै कोनी। भाई सोचा तो कोनी भी, के इस बात का इलाज भी के? ना, मैं कदे घुली के, तेरे मार से ती घुली के दे। अरे मेरे वर्गी तो बड़ी लुगाई भी होण की कोनी। कह तो कोनी। थोड़ी बहुत कह दूं तो तमी आप सिर पर चढ़न लागे मेरे। इब या को तार तो समझन है, इब वो छोरा ही समझा सके इसने, और के इलाज है तू बता। अरे सैनी तेरे ते ये कह सका, इस बहू ने कंधे अच्छे भी तो कोन लागा ने। हाँ, ये बता। इस बात का तो हमने बेरा, नागा जूत गुरु हो, इसके पांच चार रेपटे लाग जाए ने, दांव लड़ हो जाएगी। अरे रेपटे की वाला काम करिए। मेरी बात सुन। जेल में जाओगे सारे। या जेल की धमकी तो ले बैठी देश ने, और के बीमारी से? अरे करे से काम इसके। हाँ। जेल में जांदे कोन देखे तो जिद्दे तो सर पर चढ़ गया सांग यो। अच्छा फिर क्यों टड्डन लाग रही से, आराम तै काम। अच्छा, इसका मतलब जेल तै डरदी और मैं इसे गुट खाई जाऊं, है? अब गुट कोनी, घर का ताला बंद हो जाएगा और नाश हो जाएगा घर का। चंद्रपाल, छोड़ तू, फोन मिला छोरे धोरै। मिला लियो फोन तमे। इधर सै नंबर है। सै नंबर है? राहुल धोरै मिला। राहुल का। यही मिलाऊं। चंद्रपाल, घर में जमा नरक हो रहा भाई। ले, बात कर ले, मिला दिया। घंटी जा। राहुल है। हाँ बाबू। भाई, तू छुट्टी लेके घर आ जा। के बात होई बाबू? उरे आ जा भाई, फिर बतावांगे, फोन पे कोनी बताऊं मैं। इब्बे आणा है? हाँ, इब आ जा तू, शांति आ जा तू, बड़ी अच्छी बात भाई। ठीक सै बाबू। और के मेरे राजा। ठीक। ले। अरे चंद्रपाल, एक बात, इसे के बुरे करे थे मन्ने, जो मेरे इसे बालक आए हैं? भाई, नू कहा करें, बुरा जाम ज्या अर बुरा आ ज्या, किसे के बस की बात सै यार? ना रे, यो बुरा मेरे आणा था के? मेरी बात सुण, गांव में पंचायती माणस कुहाऊं हूँ। अक सारा जिकरा चाले, पवन का घर सै, पवन सै। अरे वो तो हमने भी बेरा फिर सै। के करूँ, गाल में लिकड़ूं ना तो लोग बूझे, पवन के रहा रहता रे? वो बहू का रोला था, के रहा रहता रे? रोज पंचायत मेरे यार, के जुल्म होया इसा? कोई बात नहीं, स्याणा आदमी सै, तू शांति पकड़, तैं झुंझल में ना। मैं कड़े स्याणा हूँ, मेरे घर में जुलूस लिकड़े, मैं स्याणा कड़े तो होया रे? तो स्याणा के, मन्ने या बहू और सारे बेवकूफ माने मन्ने। कोई ना, शांति पकड़, तू भी समझावैगा, मैं भी समझाऊं, छोरा भी आवै सै। किसी शांति, ढाल का काम शांति होया करे के? कोई बात नहीं, इसा जी करे, भगवान समझ गोली खा के मर जा। ना, ना, माड़ा मन ना करे, सारे काम ठीक हो जाए, छोरा नै आण दे। ठीक सै ना? ओ लिए ठीक, मन्ने तो लगदे कोनी, तन्ने लगदा हो ठीक। भाई, जो रोल तो अच्छा है ना, तम बोल लो है ना, छोरा हो इतने इसने किम्मी ना कहो, तड़के किम्मी ऊंच नीच कर दी ने, तो काला मुंह और हो जाए। अरे ऊंच नीच कर जेल में खा ले रोटी, और क्या होगा मेरे रिश्ता? बावली बूच बात करे के यार, बावली बूच आ रही है, बात होगी। इसी बात करे बना रखे, हाँ। भाई, शांति तै काम ले। मेरी बात सुन, लोग फैसले करया करता, और आज मेरे घर में खोसड़ा बाजण लग रहा है। अरे तो हो जा सै यार, ठीक सै, तू शांति पकड़ और मैं जा सूं, ठीक सै ना, और रोला ना करियो। ठीक सै, जा। जरूरत हो तो मन्ने बुला लिए चाहे। ठीक सै भाई, देखां है, के बुला लूं, समझ में कोनी आंदी, करूं तो करूं के, कौन सा कुआं में पड़ूं? चिंता ना करो और खड़े हो, रोटी खा लो, रोटी घाल दूं। तो बिचाला पाड़ दिया। के बात है? घर में तो आग लाई, ये गुलगुले भावै हैं के? क्यूकर खा लूं रोटी, तो बता मन्ने। या तो न्यू ही लागी रहेगी, अगर इसकी खातर रोटी भी छोड़ दिया क्या भी? रोटी, रोटी कोनी, जिंदगी भी छोड़नी पड़ेगी, जिया कोनी जा न्यू। खड़े होके रोटी खा ले, चल। मेरी बात सुण सैनी, शर्म आवै मन्ने, मेरे बगैर तै कोनी लिकड़या जांदा ने। शर्म तो मन्ने भी आवै सै, जोर के सै? जोर के है? जोर तो सही। क्या जोर सै? ओ छोरा हो, इस बहू ने समझावै, जोर यो सै, और तोर में तो कंधे सुथरे भी कोन लाग्गै ने। तो उसने समझा देंगे, वो क्यूकर करेगा, वो कर लेगा। रोटी खा ले, चल। के कर लेगा? और कर लिया। चल। अच्छा। किसे ने सही कही है, बोले, वो घर तेरा तीन होया करे जिनके गलत है साहब। अरे म्हारे तो इस बहू की तर तर चला जबान, टेटुए कोन टिकदी, कोडे पर भी सुसराग सासू सबके हाथ घाल के ले है। राम राम ताऊ। राम राम भाई मनदीप। के बात, कुकर छो मारया? के छो मारा मनदीप, म्हारे तो न्यू समझ ले नारद जाके खड़्या। के बात होगी? अरे मनदीप, तन्ने भला बेरा है मेरा, तेरी ताई का भी बेरा है। मैं कदे लड़दे देखे तन्ने? ना। कदे तेरी दादी गेल्या लड़दे देखे हो, कदे गाल में सुणे हो कदे? ना। अरे म्हारे घर में भाई कोहराम माच रहे है। इस बहू ने जिस दिन वो छोरा गया था, उस दिन सींगे माटी ठा रखी है। ना तो न्यू देखदी वे सुसरा है, ना न्यू देखदी सासू सै। गलती तो मेरी ताई की भी है। पहले तो सिर पे बिठाए रखी, काम कोन करवाया। या तो मैं इसने कह्या ए करदा। अरे वो काम करा तो जोर आवै सै। या तो मैं कह्या ए करदा कि बेटी ने ले जाण दिए ना और बहू ने ले जाण दिए ना। पहले तो बेटी बेटी करके सिर पे बैठाए रखी, काम का हाथ कोन लाण दिया। अरे इब सिर पे बैठ गई ना, इब इन्हें तारनी मुश्किल हो रही है। समझ में कोनी आंदी, करूँ तो करूँ के, जान मरण मारी है भाई। फिर कम तै कम थमने भी राहुल आगे जिक्रा तो करो रे भाई, बहू न्यू न्यू करे है। राहुल बुला राख्या भाई, ये बूढ़ा जिक्रा करा, टेंशन हो, बालक का के बेरा के हो जा। पूरा आवाज दे बताऊंगा। बात भी ठीक सै। हाँ, मन्ने तो घणे दिन काट दिए, मैं छोरा ने नहीं बेरा पटे, नहीं बेरा पटे। देख तो घणा रोला रपटा तो बढ़ाइयो ना। भाई। पड़ोसी तो पहले न्यू चाहवे हैं, का घर पूरे पाटे। भाई, पड़ोसी तो चाहेंगे, जब म्हारे घर खोसड़ा बाजण लाग रहा, पड़ोसियां का के कसूर काट दे हम? ना, अपना बेरा के जो भी समाधान लिकड़े, अपना मिल बांट के कर लियो, ठीक सै? भाई, छोरे ने भी समझाइए। बेटा, बात तो स्याणी करे है, अर स्याणपत में तो मन्ने कसर कोन छोड़ रखी, मैं करूँ के, मन्ने तो हाथ जोड़ लिए, पाँव पकड़ लिए, ये बीरबानी आगे री बहू आगे, कौन से कोन सुणदी मेरी, समझ में कोनी आंदी, करूँ तो करूँ के। कोई ना, उनका अगर जो भी काम करा पड़े, शांति तै करे। ये है ना, दिमाग खराब करने में घर का नुकसान नहीं होया करे। बेटा, मैं सारी समझूं, अक हावल तालो में नाश हो जाए। हाँ। फिर करूँ के, कोई ना ही समझे तो। उनका माँ बाप धोरै फोन कर दे, चौधरी धोरै तेरे धोरै। चौधरी धोरै फोन कर लिया, चौधरी ने धोरै फोन कर लिया, न्यू कहा हमें आगे ना पाछे, हमने ब्याह दी थे दी, हम जिम्मेवार कोनी बे। तारी होई तम संभालो। ये बताओ उनका के करो, और संभालण की बात सुन ले, जै किमे उक चुक होगी ना, वो आड़ै पुलिस ले खड़ी कर देंगे। या तो बेरा भाई, तो आगे पीछे कोनी है। हाँ। कल नै किमे कह दी नै, किमे कर लिया, तो बस द्या खड़े होंगे, म्हारी छोरी का न्यू कर दिया। इस बात नै कोनी देखेंगे, भाई थारी छोरी गलती भी है, कदे कोनी देखेंगे। पहली बात तो है, तो क्या नाम है, छोरी नै बिगाड़ै माँ बाप सैं। क्यों, पहले तो न्यू कहेंगे बेटी कर दी, फिर हम अपना आप देख लेंगे। और फिर माथी खड़े हो जाए हैं। हाँ, न्यू तो देश का नाश बैठ गया। न्यू बता, मैं न्यू फोन करण रहा बार बार, अक चौधरी साहब एक बार आ जाओ, थारी बेटी नै समझा लो, आ कोनी सके हुए? आना चाहिए। फिर न्यू ना घर का नाश कुकर होगा? वो तेरा मौसा है ना, इसा सुथरा बोल्या था, तेरे कै बता भी कोनी सकता मैं। इतना भद्दा बोल्या मन्नै, मैं न्यू कहूँ मेरे गोडे टूट गए। मैं तो आज तक कदे घर कोई ना, मैं तो एक ए बात कहूँ, अपणा है ना, जो भी फैसला अपणा आराम तै सुलझा लियो, रोला ना करियो, ठीक सै? ना बेटा, ठीक सै। हाँ, अगर गरमास ना ठावै, भगवान चाहे सारी चीज ठीक हो जाए, राहुल भी आ जाएगा। देखो भाई, ठीक होंगी, के होगा? ठीक सै, मैं तो चालूँ हूँ। ठीक सै। मैं तो न्यू आया था, मैं के बात हुई पूछ आऊँ। ना बेटा, ठीक करया तन्नै। ठीक है तो। मिलण खातर आ गया तो बहुत बढ़िया करया। अरे सुणै है के? सुणै है? बेरा नी क्यां में बड़ रही है, इब कोनी सुणदी नै। के कहो थे? के करण लागी तू? सारे न्यू बोलण लग गया, पी तो भड़क भड़क के है। तो के करां, दिमाग खराब रह सै नी। मैं तो घर में कदे ऊंची आवाज भी कोनी सुहाई नै। अरे मेरे घर में नारद जाके खड़्या। आप ही न्यू कहण लग गए, बता सकती। माँ। हाँ बेटा, आ गया के? राम राम। राहुल, आजा बेटा। बैठ जा। बैठ जा। के कहो थे बाबू? राहुल, बेटा, कहण की बात या है, तेरे आगै हाथ जोड़ूं। बाबू। बेटा। रो क्यां तै, बात बता मन्नै। हैं? चुप हो। अरे बेटा। मेरे बाबू के आंखां में आंसू। माँ। बेटा, अंदर घर बचा रखे बहू। माँ, बात के है, थम रोण लाग रहे? बेटा। बहू का दिल तो नहीं बेटा, उन्हें तो घर घर में नरक बणा राख्या। काम का हाथ को ना और बुड्ढी भी बंदा खड़ी। अरे बेटा, अच्छा। मैं तो न्यू कहूँ। बाबू, तू हाथ ना जोड़ै बात बात पे। बेटा, म्हारा जीण का राह कर दे, नहीं हमनै मरणा पड़ेगा। रुक जा, मैं उसनै बुलाऊँ हूँ। हैं? मेरे बाबू की और माँ की या दुर्गति कर राखी है। सुणै के? बेटा, बहू नै किमे ना कहिए। स्याणी। सुणती कोनी। रुक जा बाबू, रो ना। मारो ना बेटा। बेटा, मारो ना। मारो ना। ना। और इसकी आरती तारूं के? बेटा। क्या हो रहा है? ये क्यां तै रोण लाग रही है? मन्नै के बेरा? अरे सारा बेरा सै। इसनै कोनी बेरा बेटा क्या है? इसनै कोनी बेरा बेटा क्या है अभी? ये तो भोली है म्हारे तै माए। मेरे माँ बाबू के आंखां में आज ती आंसू कोनी देखे। अर तन्नै ये 1 मिनट में रुआ दिए। लगा दी के बेटा, आंदी है। क्या लगा दी? जान तै मार दूंगा तन्नै मैं। छोड़ दे। मेरी बात सुण, मन्नै इसी लुगाई की जरूरत ना सै जो मेरे माँ बाबू की इज्जत नहीं कर सकते। ठीक है? तो कौन? सुंदरपाल। ये रोला मचा रख्या भाई। भाई। बेरा है। देख ले, तन्नै बेरा है सारी बातां का। आओ। बेरा तो सै भाई, पण इब तो छोरा आ गया था, मखा सुलझ जाएगा सौदा। न्यू कोनी मानना है। इस छोरे नै मैं न्यू कहूँ। सुण, किम्मे ना करे। ना ताऊ। ना, ना, या न्यू कोनी मानना है। इसका बाबू धोरै फोन करना पड़ेगा। ना। अरे कर लिया इसका बाबू धोरै, ना करे, तू डट जा। फोन नै गोज में घाल ले। भाई, शांति तै काम लियो, काम ना बिगाड़ो। ताऊ, इसकै अकल किस तरह लागेगी? मैं बेटा प्यार भाई, अक्कल लागेगी तो प्यार तै लागेगी, लड़ाई तै कोनी लागे। या अपणा घर ना रह गया दो एक महीने, अपणा बेरा पाट जाएगा, अकल ठिकाणै आ जाएगी इसकी। अरे थारा घर तो बिगड़ जाएगा, तमनै लोग के कहेंगे? मैं कौन पंचायत के आदमी। तो म्हारा घर इब कौन सा सुधर रहा है? मेरे माँ बाबू रोण लाग रहे ताऊ। कोई बात नहीं बेटा, प्यार तै समझा, के बेरा मान जा। न्यू कह सै, मेरा खसम कमावै सै अर मैं तो न्यू बैठ के खांगी, और फोन नै न्यू रखे शीशे ही जूं। तेरे खातर कोनी कमांदा, मेरे माँ बाबू खातर कमाऊं सूं। ठीक है, इन और जोड़ करया हूं मैं। अरे बेटा, इस बहू का हो लिया, म्हारा किमे को रोया नै, हमनै न्यू पाळा था के? हैं? माँ बाप न्यू पाळैं बाळक नै? कोई ना बेटा, शांति तै काम ले। और रुक जा ताऊ, ना, इसका न्यू कोनी। बेटा, मान जा, मान जा। लातां के बढ़िया। तू भी समझ बेटा, घर का नाश हो जाएगा। मान्या करते। हाँ, कोई ना। न्यू कोनी मानना यार, लातां की बात, लातां तो कोनी मानना। आगे तो कोनी करूं। माँ तो के कहती बात, तन्नै काम की कहती बेटी, घर का ही काम होगा के पड़ोसियां का लूरी में काम कर दे तन्नै। घर में ढाई आदमी। न्यू कह सै, तू गिरकाई हांडै, लाल चूड़ी, बड़ी चूड़ी, डाल की बात कर तो इसका आदमी के मर रहा है? हैं? माँ, माफ कर दे, आगे तो इसी गलती कोनी हो, मैं सारा काम कर लूंगी। अरे डट जा, और खड़ी हो। शांत हो जा आगे यार। गलती जब करेगी, जब इस घर में रहोगी। राहुल। डट जा यार। ना, इतनी कोई बात ना, बालक तै गलती हो जाया करे भाभी, कर दे माफ, बालक सै थारा है। माफ कर दूं बेटी यार, आगे ना करिए न्यू। राहुल। माँ, तू भी गलती करे है। मैं बेटा इसे के बल्ले ही पूछी, कोई आवे तो के देखे घर में रहे, बुहारी भी कोन काढ राखी थी, मैं जात कह दी। देख ले बे, हैं? तन्ने इसकी आंखां में आंसू, अर या तेरा इब भी भला चाहवै है। डूब मरे चुल्लू भर पाणी में, थोड़ी बहुत शर्म सै तो। अरे एक बात और बेटी, हम के चाहवां तेरे तै, दो रोटी, और किमे कोनी, और दो रोटियां बदले में, और नहीं ना तो तेरे घरां चौकीदार तो सां। हाँ, ऐसा काम तो, मैं तो काम भी करवाऊं सूं छेती लाग के। काम की ना माने, चौकीदार सां बेटी, तेरी दो रोटी है, चौकीदार सां। ना बाबू, आगे तो कोई शिकायत कोनी आवे मेरी। देख ले भाई। ठीक सै भाई पवन, मैं समझ गई बहू, और आगे कोन करे ऐसा काम, और तू भी राहुल गुस्सा ना करे, शांत हो जा, गुस्सा में काम बिगड़ जाया करे भाई। मन्ने जब तै संभाला ना, मेरे माँ बाबू का आंखां में आज ती आंसू नहीं देखे। अरे हमने बेरा भाई, ये परल परल रोण लाग रहे। माँ बाप का दिल दुखाओ ना, उस बरगा तो कमीना आदमी कोनी होंदा। पण कोई बात ना भाई, घर की बात घर में सै, और उरे दाब लियो अपनी बात। तो ये बात है, मैं मेरे माँ बाप ने किस तरह छोड़ के चला जाऊंगा? तेरी बात बिल्कुल सही सै भाई, तू अपनी जगह पे जमा सही सै तू। चलो ठीक सै भाई। कोई बात नहीं बेटा, आराम तै रहो। मेरी बात सुन, बहू के भी समझ में आ गई, और देखनी हो तो हम के देखण लाग रहे हो भाई। नाटक तो हो लिया पूरा ही। हाँ, हर घर में बहू हो सै, हर घर में सासू ससुरा भी हो सै। सासू ससुरे की कदर बहू ने जरूर करनी चाहिए, और बहू का भी हक, सासू ससुरा का भी हक बणे है, अक बहू ने बेटी समझ के राखे। यो कोनी अक ठा जेड़ी और कर पट मेड़ी, इसा काम कोई ना करियो। हमने तो एक छोटी वीडियो बनाई है या खेलने की कोशिश करी है, मगर सोच के देखो, जिन घरां में रियल में, हकीकत में ये काम हो रहे हैं, उन सासू ससुरां के हाल। तो भाई, इसी के साथ हम जय हरियाणा, जय हरियाणा। हरियाणा।